लुकर, ए लुकर लुकर, ओ बन जा मुर्गा कान पकड़। भैया, एक बार हमारी इज्जत के खातिर ताली बजाना है, हम अच्छी कर नहीं कह रहे, ठीक है? सुनो कि मोरी जवानी सुपर डुपर, अरे मोरी जवानी सुपर डुपर। महाराज, अरे डुक्को ढूंढ लो कौनऊ डुकर। ए राजा, हाँ। कि जितना चपेटे में पड़ जे हो, अरे पड़ जे हो, कि जितना चपेटे में पड़ जे हो, सो एक ही मरोरा में मर जे हो। राजा, ए! रुई सी धुन की जाने, जितना बेद जाने, रुई सी धुन की जाने, जितना बेद जाने, रुई सी, ए रुई सी, रुई सी, रुई सी, रुई सी, रुई सी, सो रुई सी धुन की जाने, जितना बेद जाने, रुई सी धुन की जाने, जितना बेद जाने। अब हम कबे का? रुई सी धुन की जाने। कैसा लग रहा? हमें तो जैसा लग रहा, तो पनी सोचो, लेकिन पनी सोचे रहो, ठीक है? हाँ। हमें तो जैसा है तो है ही। अरे गोरी जितना तुम मोरे चक्कर में पड़ जाओगी, तो अबे हो दुबरी पतरी सी। बिन्ना। खूब है तुमने। पूरे हाथी से नहीं। अरे, हमें तो तुम दूध पियन नहीं दे रही। हम तो मैंने खोदे का देते। खेता गंजे में तो पियन नहीं दे रही हमारा। पियो सो जा। अरे जितना गोरी तुम मोरे चक्कर में पड़ जाओगी। अरे अबे हो दुबरी पतरी सी। सो, काहे? सो। काहे? अरे अबे हो दुबरी पतरी सी, फिर तो ले आ जा। लेकिन के हालत जानत तोरी, हम हालत जानत तोरी, आ गई कमजोरी, हालत जानत तोरी, आ गई कमजोरी। राजा, बताए। हैं। हो गए गाल छुहारे गलुगा। हो गए गाल छुहारे। हो गए गाल छुहारे गलुगा, गिर गए दांत मोरे ना हलुगा। हो गए सूख छुहारे गलुगा, हो गए सूख छुहारे गलुगा, गिर गए दांत मोरे ना हलुगा। राजा। हमारे दांत गिर गए। अबे। जे देखा था। का पता डुप्लीकेट लगा। डुप्लीकेट। डुप्लीकेट देख। ठीक है, देख ले लो। हमें अच्छी है, बस हाथ रहे तो। बस हमें बसा रहे। अच्छी। हमें बसा रहे। अरे वाह। अगर हम बसा रहे होते तो जोरे पिछाई नहीं, तुम्हारे पिछाई कोई नहीं बैठे। तुम्हारे पिछाई तो कोई नहीं है। स्वाद तो होता ही से। स्वाद। भी जैसे। बैग धरे पिछाई देखो तुम। ए सो पर अबे में छोरी। हाँ। हाँ, सो पर अबे में छोरी आ गई कमजोरी, देख रही तब तोरी आ गई कमजोरी। सुनो, तुम्हारी कसम, अब सुन लो तो फिर। तुम हमारी कसम न खाई। अरे जे कभऊं पने उन्ना तक ना पीछे। तुम्हारे कितने घिना नहीं। अरे, अरे। आओ, रहने दो। इनको लगी हैं लीखें। पहले सुनो, अरे पहले जे गोरी लीखें छुटा लो। ए! आओ। तुमसे साझे हैं हमें। अबे अगर शर्त बन लो, हाँ। हमें अगर तुम्हारे बार देख लो तो तुम्हारी कसम 200-300 लीखें कड़े हैं। हाओ। बहुत बेइज्जती कर रहे राजा। अरे, हाँ। जे देखो तुम। का? मैले पैरें कभऊँ नहीं फींचे। कैसे खा दे? मैले पैरें कभऊँ नहीं फींचे। आया मैं। मैले पैरें कभऊँ नहीं फींचे, इन लगी हैं लीखें। लेकिन एक तरह की बात मैले पैरें, मैले पैरें, मैले पैरें, मैले पैरें कभऊँ नहीं फींचे, किलकारी खों लगी हैं लीखें। लेकिन एक दिना की बात का, अच्छी सर्दी में ना जब गन्ना चोखत फिरत ते। ओ। तुम तो। अरे पहले तुम सुनो तो। इमें शैम्पू लगा लो। और अगर नहीं होए तो दीक्षा से पूरी। ए, हमार नाम नहीं, हम नहीं कर पाए, जो नहीं कर पाए राजा। काहे? नहीं फिर चलो तुम उते खवास जी की दुकान पे, तो हम टकली करवाएं दे सूजी तो भाई। लीख अभी को डंडो खत्म। रचा के होंठ गुलाबी, आहा, अरे रचा रचा के होंठ गुलाबी, दिखा दिखा तन गोरो, मन ले गई मोरो, मन ले गई मोरो। अरे रचा रचा के होंठ गुलाबी, दिखा दिखा तन गोरो, मन ले गई मोरो, मन ले गई मोरो। देखे राजा। जितना से देखो ऊखो, उतना से जो जिउ नैया चैन में, नैया चैन में। गाँव भरे में बेला, कौनऊ लगत ना ऊकी लेन में, ऊकी लेन में। सो दो ठऊ रस के बोल बोल लो, दो ठऊ रस के बोल बोल लो, काम न बने बिलोरो, मन ले गई मोरो, बा मन ले गई मोरो। लेके राजा। हाँ। जीजा मोखा रसिया मिल गए, जीजा मोखा रसिया मिल गए, परसन गई ती जाठी करत ते चूमा चाटी, करत ते चूमा चाटी। ए रचा रचा के होंठ गुलाबी, हाय हाय। जितना से देखो हाय, उतना से जो जिउ नैया चैन में, नैया चैन में। गाँव भरे में बेला हो, कौनऊ लगत ना ऊकी लेन में, ऊकी लेन में। आया मैं के दो ठऊ रस के बोल बोल लो, अरे दो ठऊ रस के बोल बोल लो, काम न बने बिलोरो, मन ले गई मोरो, बा मन ले गई मोरो। 51 रुपया हमारे सम्मानीय संस्कार भैया और अरविंद भैया पारौन वाले, बहुत बहुत धन्यवाद हमारे संस्कार भैया और अरविंद भैया के लाने। हाँ, लड़की के हल्के मौसा जी, बहुत बहुत धन्यवाद है। माता रानी आपका भंडार हमेशा भरा रखें। आ रहा है तरस तेरी जवानी पर, आ रही है हंसी तेरी कहानी पर, आ रही है हंसी तेरी कहानी पर, आ रहा है तरस इनकी जवानी पर। आज तू है, तू है, आज तू है मेरी मेहरबानी पर। मार दिया जाए या छोड़ दिया जाए। किलकारी। तुम बन जा भगवान। अरे बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए। अरे मार दिया जाए या छोड़ दिया जाए, जोड़ दिया जाए, दिल तोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए। लेकिन राजा। हाँ। हो चांद पे पर्दा कीजिए, हो चांद पे पर्दा कीजिए, कहीं चुरा न ले चेहरे का नूर। ओ मेरे हमनवा, है मेरे हमनवा, ओ मेरे हमनवा, है मेरे हमनवा। ए, किलकारी बोलो बा, बोलो। बड़ी प्यारी फरमाइश आई नितेश सम्राट भाई साहब, और कह रहे हैं। भाई साहब नहीं कहो उनसे। और काका हैं? भाई साहब नहीं कहो यार। काका हैं? चाहे हमसे कह लो, हमारे बल्लू से कह लो। बड़ी प्यारी फरमाइश और का कह रहे हैं, सुने आप गाए। ए पतरी सी ना जानो राजा मोए, ओ पतरी सी ना जानो राजा मोए, अबे तो नब्ज होती रुधनैया सी पतरी सी। ओ पतरी सी न जानो राजा मोए, अबे तो नब्ज होती रुधनैया सी। ए पतरी सी न जानो राजा मोए। ए पतरी सी न जानो राजा मोए, अबे तो नब्ज होती रुधनैया सी। हाय, अरे हाँ मोरे रसिया। ए अरे हाँ मोरे रसिया, जे सही घूंघटा मोरे सासू के। अरे हाँ मोरे राजा, जे सही घूंघटा तुम्हारी मम्मी के। बल्लू। अरे हाँ मोरे रसिया, जे सही घूंघटा मोरे सासू के, सो ओ सही समझ लियो मोरे रसिया, नब्ज होती रुधनैया सी। ए पतरी सी ना जानो राजा मोए, अबे तो नब्ज होती रुधनैया सी। हेलो। जे भैया अबे इशारो कर रहे थे, जे तो ना जे मिले नहीं है वो दिना से। जे फरमाइश आए तो नहीं, काय कर भजन बहुत धरी थे। हैं? हाँ। काय के भैया उनकी फरमाइश भी जरूरी है। ए अरे हाँ मोरे रसिया, ए अरे हाँ मोरे रसिया, जैसे ही घुंघटा मोरे जुठनी के, सो ओसै ही समझ लियो मोरे रसिया, नब जे होती रूधनिया सी, बदुरी न जानो राजा मोए, अबे तो नब जे होती रूधनिया सी। लेकिन, हाँ दीक्षा, बोलो जा। ए चकिया के रहोगे रे सुखरवा। ए चकिया के रहोगे रे सुखरवा। ऐसो तो बेरे अंधियारे में। ए राजा। हाँ। ए मोरी सास को, ए मोरी सास को लाए भागो जाए सुखरवा। ए मोरी सास को लाए भागो जाए सुखरवा। ऐसो तो फेरे अंधियारे में, चकिया के रहोगे रे सुखरवा। ऐसो तो फेरे अंधियारे में। हेलो। गोविंद तेज सिंह, दीपक राजपूत जरिया, किंग, 51 रुपया दे रहे और फरमाइश करी है फुग्गा ले लो बालों में। जय हो प्रभु। लेकिन किलकारी। हाँ, बोलो। हमारे बेचारे बल्लू तरफ एक दार देख लो। किने? बल्लू बेटा खड़े हो यार। खड़े हो। देखो तुम। एक दार देख लो तुम्हारी कसम। देख लो सबका। जो भी कह रहा हो कि दाऊ किलकारी से इतनी पूछ लो का? कि हम तुम्हारी कैसे हो जाएं। हट। हाँ, सही में। कह रहा हूँ तुमसे, पता का कह रहा हूँ? का? बहुत देर से फोन लगा रहा हूँ, दाऊ किलकारी से एक बात करने। का करने? और तुम्हारे लगा नई साइकिल है?